समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदम्। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। यो वै कीलन्तानं पिपासितानं उत्थाय पातुं उदकं ददाति, शीतोदका तस्स भवन्ति नज्जो बहूतमल्ल्या बहुपुण्डरीकाति। थन बिज्यानाच्वंपिं झी श्रद्धेय पियरत्न भन्ते प्रमुख भन्तेपिं, व थें तुं अनागारिका सत्यशीला गुरुमां प्रमुख गुरुमांपिं, व थें तुं बिज्यानाच्वंपिं झायाच्वंपिं श्रद्धालु उपासक उपासिकापिं, व थें तुं फेसबुक श्री शाक्यसिंह विहार पेज मार्फतं प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगुलिं स्वया बिज्यानाच्वंपिं सकल महानुभाव उपासक उपासिकापिं, थौं गुंला धर्मदेशना कार्यक्रम सुरु जुयाः दोस्रो दिं न्ह्यःनिसें गुंला धर्मदेशना कार्यक्रम सुरु जूगु खःसा, थौं दोस्रो दिं धर्मदेशनाया लागि जितः समय बियातःगु जुल। वय् कारणं यानाः थौं धर्मदेशनाया लागि थन च्वनाच्वनागु जुल। झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं सकस्यां नं स्यूगु हे कारणं खः। न्हापा गुंला दँनिसें यंकं विभिन्न विहारय् विभिन्न समयय् उचितगु समय अनुसारं विभिन्न विषययुक्त कयाः चाहिँ विहार विहारय् धर्मदेशना कार्यक्रम न्ह्याना वयाच्वंगु जुल। झी थन शाक्यसिंह विहारय् थुगुसी गुंला धर्मदेशना कार्यक्रमय् विषयवस्तु जुयाच्वंगु पेतवत्थु व विमानवत्थु धकाः धाइगु निगू ग्रन्थपाखें भन्ते गुरुमांपिं बिज्याकाः उपदेश न्यंकेगु, व थें तुं झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं उपदेश न्यनेगु पुण्य कार्य ग्वसाः ग्वयातःगु जुल। थौंयागु दिनय् जिं धर्मदेशनाया लागि विमानवत्थु धकाः धाइगु ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु च्यागूगु विमानवत्थु, च्यागू नम्बरय् लाःगु पति विमानवत्थु, ततीय नाव विमान वन्दना धकाः धाःगु विमानवत्थु ग्रन्थं धर्मदेशना यायेगु लागि थौं विषय कयातयागु जुल। विशेषं बौद्ध उपासक उपासिकापिं जुयाः झी विहारय् वयाः धर्मोपदेश न्यनेगु कार्य झीसं यानाच्वना। भगवान बुद्धं धम्मपदय् पण्डित वर्गय् छगू गाथा उल्लेख यानाबिज्यानातःगु दु। धम्मपीति सुखं सेति विपस्सनेन चेतसा, अरियप्पवेदिते धम्मे सदा रमति पण्डिता धकाः। थुकिया अर्थ छु ले धकाः धायेबलय् धम्मपीति सुखं सेति। धम्मपीति धकाः धाःगु धर्मप्रति आचरण याःगु कारणं यानाः उत्पन्न जुइगु हर्ष, प्रीति स्वभावयात कयाः धम्मप्रीति धकाः धाइ। झीसं धर्मया ज्या याइगु अवस्थाय्, कुशल कर्म याइगु अवस्थाय् मनय् लय्ताःगु स्वभावयात हे धम्मप्रीति धकाः धाइ। सुखं सेति धकाः धाःगु सुखपूर्वकं जीवन बितेइ। विपसन्नेन चेतसा, मनयात प्रसन्न यानाः सुखपूर्वकं च्वनी। गथे बितेइ धकाः धायेबलय् अरियप्पवेदिते धम्मे सदा रमति पण्डिता। अरियप्पवेदिते धम्मे धकाः धाःगु आर्य सत्पुरुषतय्सं अथवा आर्य मार्गय् थ्यने धुंकूपिं अष्टार्य पुद्गलपिं अथवा क्षीणास्रव जुया बिज्याये धुंकूपिं अथवा उत्तम जुया बिज्याःम्ह वसपोल भगवान कना बिज्याःगु धर्म अनुसरण यानाच्वंपिं, अथे तुं भगवान कना बिज्याःगु धर्मयात न्यनीपिं धकाः धाःगु। अरियप्पवेदिते धकाः धाःगु आर्यपिन्सं कनातःगु धर्मलिइ सदा रमति पण्डिता, पण्डितजनपिं न्ह्याबलें न्ह्यइपुका च्वनी धकाः थ्व गाथा भगवानं कना बिज्याःगु। अय्‌जुयाः थुगु अवस्थाय् झीपिं थथे धर्म उपदेश न्यं वयाच्वनागु धकाः धाइगु नं सज्जन सत्पुत्र जुयाः, सत्पुत्री जुयाः, अथें तुं पण्डित जुयाः, बुद्धिमानीपिं जुयाः, आर्य मार्ग जुयाच्वंगु पति, उत्तम धर्म जुयाच्वंगु पति, निर्वाणय् थ्यंका बीगु धर्म जुयाच्वंगु पति उपदेश धर्मत झीपिं श्रवण यानाः धर्म अनुसारं झीसं नं जीवन हनाः झीगु जीवन नं धर्म प्रीति उत्पन्न यानाः सुखपूर्वकं जीवन हनाः थःगु जीवन सुखमय याये धइगु उद्देश्य तयाः हे झीपिं थथे बिहारय् वयाः धर्म उपदेश न्यं वयाच्वना, धर्मया अभ्यास याः वयाच्वना। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं थ्व गुंला महिनाय् जक मखु कि झीपिं ला हरेक वर्षय् थःत मिले जूगु समय अनुसारं यक्व धाइथें तुं झी बिहारय् बरोबर ला तुतय् मजुइक उपासक उपासिकापिं बुद्ध पुजा यायेगु, दान धर्म यायेगु, सिल कायेगु लागि बिहारय् न्हिं न्हिं वया हे च्वना। नाप नापं पुन्हि अमावस्या अष्टमीबलय् झीसं धर्मोपदेश न्यनेगु कार्य नं याना वया हे च्वना। अथें तुं वर्षावास सुरु जुइगु अवस्थाय् वर्षावास 3 महिना नं झीसं धर्म श्रवण यायेगु पुण्य कार्य याना वया हे च्वना। अथें तुं थ्व गुंला लच्छि यंकं झीसं थःत मिले जूगु समय अनुसारं बिहारय् वना जिल ला, टिभी स्वया जिल ला, अथवा बिहार बिहारय् सुरु यानातःगु पति फेसबुक पेजं लाइभ स्वया जिल ला, थःत मिले जूगु समय हाकनं सुथय् धर्मदेशना जुयाच्वंगु दु, गनं न्हिनय् धर्मदेशना जुयाच्वंगु दु। अथे उचित उचितगु समय थःत लाःगु समय कयाः धर्म श्रवण याः वनाच्वना। उकथं झीसं धर्म श्रवण यायेगु ज्या यानाच्वनागु हे झीपिं भगवानबुद्धप्रति, भगवानबुद्धयागु धर्मप्रति, अथें तुं संघप्रति गौरव, श्रद्धा दुगु कारणं यानाः, विश्वास दुगु कारणं यानाः यदि झीसं भगवानबुद्धं कना बिज्याःथें तुं धर्मया आचरण झीसं जीवनय् याना वन धकाः धाःसा झीत जीवनय् सुख शान्ति लाभ जुइ, यंक जीवन हने दइ धइगु विश्वासं झीपिं थथे बिहारय् वयाः धर्म श्रवण याः वयाच्वना। अथें तुं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण ज्ञान तक नं लाभ यानाकाये धइगु झीसं मनय् तयाः झीसं धर्म न्यनेगु, धर्मया अभ्यास यायेगु कार्य झीपिं याना वयाच्वना। थुकथं झीसं धर्मया अभ्यास यायेगु ज्या यानाच्वनागु समयय् विमानवत्थु धकाः धाइगु ग्रन्थं धर्म उपदेश न्यनेगु कार्य थ्व महिनाय् झीसं याये लसनाच्वना। भेक्खवत्थु, विमानवत्थु धकाः धाइगु निगू ग्रन्थ त्रिपिटकय् स्वयावन धकाः धाःसा खुद्दक निकायय् अन्तर्गत जुयाच्वंगु 15 वटा सफूलय् लाःगु ग्रन्थत थ्व। भांबुलियो धर्मयात त्रिपिटक धकाः स्वंगू पिटकय् भाग यानातःगु सकसिनं स्यू ला। अथे भाग यानातःगुलिं सुत्त पिटकयात नं हानं न्यागू निकाय धकाः भाग यानातःगु दु। दीघ निकाय, मध्यम निकाय, संयुत्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्दक निकाय धकाः। दकलय् बेसी अन्तिमगु खुद्दक निकायय् लाःगु निगू ग्रन्थ पेतवत्थु व विमानवत्थु धकाः धाइगु ग्रन्थ। आः थ्व पेतवत्थु व विमानवत्थु धकाः धाइगु छु ले? विमानवत्थु धकाः धाइगु चाहिँ देवलोकय् देवता जुयाः जन्म कयाः च्वंपिन्त प्राप्त जूगु विमानयात कयाः चाहिँ कनातःगु उपदेशत मुंकाः चाहिँ विमानवत्थु धकाः ग्रन्थ दय्कातःगु खःसा, मखुगु ज्या यानाः, दुःख जुइगु ज्या यानाः, पाप कर्म यानाः चाहिँ प्रेत लोकय् प्रेत जुयाः जन्म कयाः दुःख सियाच्वंगु प्रति कारणयात कयाः कनातःगु उपदेशत मुंकाः चाहिँ पेतवत्थु धकाः थ्व ग्रन्थ दय्कातःगु। छगू सुगतियागु, छगू दुर्गतियागु। पेतवत्थु धकाः धाइगु दुर्गतियागु जुल, घटनात जुल। विमानवत्थु धकाः धाइगु देवलोकयागु सुगतियागु घटनात जुल। आः थ्व पेतवत्थु विमानवत्थु मध्ये विमानवत्थुया अन्तर्गत जुयाच्वंगु प्रति विमानवत्थु, तृतीय नाव विमानवत्थु धकाः धाइगु थ्व विमान वर्णना चाहिँ थौं उपदेशयात सनागु जुल। न्हाचः कनागु प्रति गाथा नं थ्व विमानवत्थुइ उल्लेख जुयाच्वंगु प्रति गाथा खः। व कनागु गाथा हानं छकः लुमंकेगु खःसा, यो वै कीलन्तानं पिपासितानं उत्थाय पातुं उदकं ददाति। शीतोदका तस्य भवन्ति नज्जो बहुतमल्या बहुपुण्डरीका धकाः थ्व चाहिँ छम्ह देवपुत्रीं कंगु प्रति गाथा। थ्वया अर्थ छु ले धकाः धाःसा, गुम्हेस्यां च्यान्हु सनाः लः पियाः सनाच्वंपिन्त वनाः लः दान बी। अथे लः दान ब्यूम्हेसित छु प्राप्त जुइ ले धकाः धायेबलय् तसकं बांलाःगु, कमलया स्वानं परिपूर्ण जुयाच्वंगु, तसकं निर्मलगु, सफागु, स्वच्छगु, स्वये न्ह्यइपुसेंगु प्रति पुखू, अथें तुं खुसित, अथें तुं झरनात दुगु प्रति अज्याःगु विमान चाहिँ प्राप्त जुइ धकाः देवपुत्रं कंगु प्रति गाथा। थ्व छाय् कना बिज्याःगु ले धकाः धायेबलय् भांबुद्धया समय वसपोल भांबुद्ध चाहिँ छन्हु भतेपिं सहित कोसल जनपदय् कोसल राष्ट्रय् लाःगु छगू थून धकाः धाःगु ब्राह्मणतय्गु गामय् बिज्याःगु जुयाच्वन। वसपोल भांबुद्ध भतेपिं सहित थून धकाः धाःगु बर्मूतय्गु गामय् बिज्याःगु अवस्थाय् थःगु गामय् वसपोल भांबुद्ध अथवा श्रमण गौतम बिज्यानाच्वन धकाः चाहिँ व ब्राह्मणतय्सं सीकाः अन गामय् च्वंपिं सकल बर्मूत मुनाः थथे खँ जूगु जुयाच्वन। झीगु गामय् थ्व श्रमण गौतम वयाच्वंगु, थ्व श्रमण गौतम धकाः धाइम्ह झीगु गामय् निन्हु स्वन्हु जक च्वन धकाः धाःसा नं छु जुइ ले? व श्रमण गौतमं झीगु मनूतय्त, झीगु गामय् च्वंपिं मनूतय्त थःगु धर्मय् साला काइ धकाः चाहिँ थथे खँ जूगु जुयाच्वन। अथें तुं व गामय् च्वंपिं बर्मूत नं ब्राह्मणपिं नं तसकं हे मिथ्या दृष्टिपिं जुयाच्वन। धर्मया अभ्यास मदुपिं, मिथ्या दृष्टिपिं, मखु धारणा दुपिं, अथें तुं लोभीपना दुपिं ब्राह्मणत जूगु कारणं यानाः थथे झीगु गामय् श्रमणत वल, श्रमण गौतम वयाः च्वंवल धकाः धाःसा झीगु धर्मयात अनर्थ जुइ, झीगु धर्म विनाश जुयावनी, झीगु धर्मय् च्वंपिं मनूत सकलें थ्व श्रमण गौतमयागु शरणय् वनाः श्रमण गौतमया धर्मय् वनी। अथे जुल धकाः धाःसा झीत हानि जुइ धकाः चाहिँ अथे खँ जुयाः यदि थ्व श्रमण गौतम झीगु गामय् वल धकाः धाःसा सुनानं व श्रमण गौतमयात, व थें तुं श्रमण गौतमया चेला जुयाच्वंपिन्त नयेगु त्वनेगु छुं हे बी मते धकाः चाहिँ व बर्मूतय्सं मुनाः अन गामय् च्वंपिं सकल मनूतय्त चाहिँ छुसं छ्वःगु जुयाच्वन। यदि श्रमण गौतम झीगु गामय् वल धकाः धाःसा श्रमण गौतमयात, भांबुद्धयात सुनानं स्वागत सत्कार यायेगु ताकनं याये मते। गामय् वःसां नं थःगु छेँय् दुकाये मते। थःगु छेँय् दुकायेगु जक मखु कि सुनानं व श्रमण गौतमयात, भांबुद्धयात, व थें तुं भांबुद्धया शिष्य जुयाच्वंपिं चेलापिन्त, संघपिन्त लः त्वनेगु नं बी मते। सुं थःगु छेँय् वल धकाः धाःसा, इमित भिक्षा काः वल धकाः धाःसा, भिक्षा तक नं बी मते धकाः चाहिँ थथे व बर्मूतय्सं चाहिँ, ब्राह्मणतय्सं चाहिँ छुसं छ्वयाहःगु दु। यदि सुनां थथे झीपिं सकसियां मिले जुयाः थ्व धइगु पति नियम स्यंकल धकाः धाःसा उइत बांलाइ मखु धकाः चाहिँ बर्मूतय्सं छुसं छ्वःगु दु। थुकथं छुसं जक छ्वया मगाः कि छु यात ले धकाः धायेबलय् थःगु गामय् दुगु गुलि नं लः त्वनेगु, लः कायेगु तुंत दु ला, व तुं फुक्क घ्याइँ नं त्वपुनाबिल ला। गुलिं गुलिं थासय् फि अय् जाय्काः लः त्वने मजीक फोहोर जुइक तुं दक्व हे बन्द यानाबिल, छगू तुं बाहेक। इमित त्वनेगु लागि धकाः माःगु कारणं छगू तुं बाहेक चाहिँ व गामय् गुलि नं लः त्वने ज्यूगु पति थाय् दु, व फुक्क हे बन्द याकेबिल। अथे बन्द याकेबियाः गामय् च्वंपिं मनूतय्त नं छेँय् भतिपिं व थें तुं भांबुद्धयात दुकाये मते धकाः थथे खबर छ्वयाः चाहिँ ब्राह्मणत अन ज्वनाच्वन। अले थुगु खँ वसपोल भांबुद्धं सीका बिज्याःगु जुल। अथे सीका बिज्यानाः थज्याःपिं मभिंगु दृष्टि दुपिं थुपिं ब्राह्मणपिन्त जिं उपकार यायेमाः धकाः वसपोल भांबुद्धं मैत्री करुणा मनय् तयाः व ब्राह्मणपिं प्रति करुणा चित्तं वसपोल भांबुद्ध व हे थुन धकाः धाःगु गामय् नं हे भन्तेपिं ब्वनाः बिज्यात। बिज्याःगु अवस्थाय् छगू तःधंगु खुसि दु। व खुसि पुलाः वनेमाःगु कारणं यानाः वसपोल भांबुद्ध सहित भन्तेपिं आकाश मार्गं ऋद्धिद्वारा व खुसि पुलाः बिज्यात। पुलाः वने धुंकाः थुन धकाः धाःगु गामय् दुने छ्यने धुंकाः अले भांबुद्ध सहित भन्तेपिं छगू सिमा क्वय् आराम कायेगु लागि वसपोल भांबुद्धयात भन्तेपिन्सं आसन तयाः आसनय् फ्यतुका बिज्यात, भन्तेपिं नं आराम कया बिज्यात। अथे आराम कया बिज्याःगु अवस्थाय् आः त्वनेत लः मरु ला, फुक्क तुं घ्याइँ नं त्वपुनाः फिफा जाय्काः लः त्वने मजीक यानाबी धुंकल। व थें तुं आः गामय् थ्यने धुंकाः अन च्वंपिं मनूतय्त नं भांबुद्धयात भन्तेपिन्त छुं हे बी मते ला, सेवा सत्कार यायेगु याये मते धकाः धयातःगु जुल। अथे जूगु कारणं यानाः सुं हे मनूत भांबुद्धयात दर्शन याये नं मवं, भांबुद्ध नापलाः नं मवं। अथे जूगु अवस्थाय् भन्तेपिं, भांबुद्ध सहित भन्तेपिं तसकं छेँ बिज्याःगु कारणं यानाः च्यान्हु स्वनाः आराम कयाच्वंगु नं जुल। अथे आराम कयाच्वंगु अवस्थाय् लः त्वने नं पियाच्वनाच्वंगु जुल। अले व हे समयय् चाहिँ व गामय् च्वंपिं मिसापिं समूह चाहिँ घरय् लः चाय्काः थःथःगु छेँय् वनाच्वंगु जुयाच्वन। अथे व मिसापिं पुचःपिं घरय् लः चाय्काः वनाच्वंबलय् व पुचःलय् चाहिँ छम्ह दासी छम्ह ला नोकरनी छम्ह चाहिँ दुगु जुयाच्वन। अले व दासी चाहिँ लँय् वनाच्वंगु अवस्थाय् छगू सिमा क्वय् भांबुद्ध सहित भन्तेपिं च्यान्हु काः आराम कयाच्वंगु खनाः भांबुद्धप्रति तसकं श्रद्धा उत्पन्न जुयाः आः थन भ्वांबुद्ध सहित भन्तेपिं सिमा क्वय् थाकुक च्यान्हुक ला लःतिं प्याचाः ला च्वनाः बिज्यानाच्वन जुइ, तर थन गामय् थन च्वंपिं मनूतय्सं धकाः धाःसा भ्वांबुद्ध सहित भन्तेपिन्त छुं हे बी मते धकाः धयातःगु दु। आः जि जुल धकाः धाःसा छगू छेँय् ज्या यानाः ला कमय् यानाः नये माःम्ह दासी खः। थज्याःगु दुःख जीवन जिं बिते यानाच्वना। तत्समय् धकाः धायेगु जितः पुण्य यायेगु छगू मौका चूलानाच्वंगु दु। व छु ले? भ्वांबुद्ध सहित भन्तेपिन्त जिं लः हयाच्वनागु दु, थ्व लः जिं दान बीमाः धयागु चाहिँ व दासीयागु मनय् वन। अथे मनय् वंबलय् हानं लुमना वल कि यदि सुनानं भ्वांबुद्धयात भन्तेपिन्त लः बिल धकाः धाःसा व व गामय् दय्कातःगु नियम खः, उल्लंघन याःगु कारणं यानाः सजाय भोग याये माली। सजाय धयागु गय् गय् तकं सजाय जुइगु, मरण सजाय तकं जुइगु ला, अज्याःगु सजाय भोग याये माली धयागु खँ नं लुमना वल दासीया। यदि आः जिं व ब्राह्मणतय्सं धाःगु खँ मन्यंसे भ्वांबुद्धयात लः ब्यू नं धकाः धाःसा जितः ला ब्राह्मणतय्सं पाके तइ मखु, जितः ला स्याना हे बी जुइ धकाः मनय् वन। अथे मनय् वंसां नं हानं लुमंकल, जि ला छम्ह दासी खः, मेपिन्थाय् वनाः ज्या यानाः नये माःम्ह, थज्याःगु दुःखमय जीवन जिं बिते यानाच्वना, थज्याःगु दुःखमय जीवन बिते यासें नं बरु जिं थौं पुण्य यायेगु मौका जितः चूलानाच्वंगु दु। पुण्यक्षेत्रम् अनुत्तरम् धकाः ला संघगुलिइ उल्लेख यानातःगु खः। पुण्यरूपी उत्तम बुँ थन दयाच्वंगु दु, अज्याःगु बुँइ जिं छाय् पुसा मब्यू? यदि जिं थौं भ्वांबुद्ध सहित भन्तेपिन्त जिं लः दान बिल धकाः धाःसा ला जितः थ्व जन्मय् ला दासी जुयाः जन्म कायेमाःगु कारणं दुःख सी माली। तर जिं अथे लः दान याःगु कारणं यानाः जि लिपा ला सुख सी खनी, थ्व दुःखं जि मुक्त जुइ खनी धकाः चाहिँ व दासीं मनय् धर्मचित्त उत्पन्न यात। अथे धर्मचित्त उत्पन्न यानाः आः न्ह्याथे जुइमा जिं भ्वांबुद्ध सहित भन्तेपिन्त लः दान हे बी। थथे जिं लः दान बियाः मेपिं ब्राह्मणतय्सं सीकाः जितः दां दयाः स्याना छ्वःसां नं जितः मतलब मखु। जितः आः जीवनया प्रति छुं हे माया मरु, जि भ्वांबुद्ध सहित भन्तेपिन्त लः दान बीगु हे जुल धकाः चाहिँ व घः, लखं चायाच्वंगु घः कयाः अन मुनाच्वंपिं व दासी नाप वयाच्वंपिं मेमेपिं मिसातय्सं नं वने मते, वने मते ला, प्रभुतय्सं, ब्राह्मणतय्सं झीत अथे लः दान बी मते धकाः धयाच्वंगु दु धकाः धाया मब्यूसां तकं नं व दासी चाहिँ सुनानं धाःगु खँ मन्यंसे भ्वांबुद्ध ज्वनाः बिज्यानाच्वंगु थासय् थःम्हेस्यां ज्वनाः वयाच्वंगु लः जाःगु घः ज्वनाः वनाः भ्वांबुद्धयाथाय् वनाः छखे लिक्क घः दिकाः भ्वांबुद्धयात वन्दना यात। भ्वांबुद्ध सहित भन्तेपिन्त वन्दना याये धुंकाः थःम्हेस्यां ज्वनातःगु व घः, लखं चायाच्वंगु घः भ्वांबुद्धयात पुजा यात। भगवान शास्ता छपिं च्यान्हु थें च्वं, जिं ख्वाउँसंगु, सिचुसंगु लः हयातयागु दु, थ्व लः छपिन्त दान यानाच्वना धकाः चाहिँ व दासीं छु यात ले, भ्वांबुद्धया ल्हातय् सिरित लः प्वंकाबिल। भ्वांबुद्धया ल्हातय् सिला बियाये धुंकाः अले लः तुना बिज्यात। अथे लः तुना बिज्याःबलय् व घलय् चाहिँ लः छप्ति हे कम मजू। गुलिगु खः उलि हे तुं लः जुयाच्वन। जाःगु खः जाःगु हे जुयाच्वन। अथे लः कम मजूगु खनाः व दासी तसकं हे लय्ताल। ओहो, भ्वांबुद्धया महानुभाव। जिं उलिमछि भ्वांबुद्धयात ल्हातय् सिरित लः प्वंका, भ्वांबुद्धया लः तुनेगु लागि धकाः भ्वांबुद्धयात लः प्वंका, अय्सां नं घलय् च्वंगु लः कम मजू, गुलिगु खः उलि हे तुं दु। अय्सा आः थन दुपिं भन्तेपिं सकसितं नं थ्व लः बीमाली धकाः छम्ह छम्ह, छम्ह छम्ह भन्तेपिन्त वनाः लः त्वंकल। अथे छम्ह छम्ह, छम्ह छम्ह भन्तेपिन्त वनाः लः त्वंकूसां नं छु जुल ले, घलय् च्वंगु चाहिँ लः हे मसिल। जाःगु जाःगु हे तुं। अले अथे लः जाःगु खनाः व दासी चाहिँ तसकं लय्ताल। ओहो, जिं ला थौं तःधंगु पुण्य याये खन, भ्वांबलय् चाहिँ भतिभति लः दान बी खन। अथे लः दान बियाः नं जिगु घलय् आः लः जाः, हानं लः काः वने म्वाः। तसकं मन प्रसन्न यानाः व जाःगु घः तुं ज्वनाः गामय् वन। आः गामय् वंबलय् छु जुल ले, व मेपिं मिसापिन्सं थ्व फलानाम्ह दासिं झीत धायेधुंकूगु खँ मन्यंसे भ्वाथःपिन्त भ्वांबुलियात लः दान बिल धकाः चाहिँ प्रचार यानातये धुंकूगु जुल। अथे प्रचार यानातये धुंकूगु कारणं यानाः व दासिया मालिक जुयाच्वंम्ह ब्राह्मणं सीकाः व दासियात चाहिँ तं पिहां वयाः तं पिकनाः थ्व दासिं थ्व गामय् दय्कातःगु नियमयात उल्लंघन याना जूम्ह, जिगु तक नं बेइज्जत जुइक ज्या याना जूम्ह धकाः चाहिँ व ब्राह्मण तं पिकनाः व दासियात बँय् बस्वयाः ला, ल्हातं तुतिं प्यातफुक तयाः चाहिँ सजाय बिल। अथे प्यातफुक तःगु कारणं यानाः चाहिँ व दासी चाहिँ व दाःगु सह याये मफयाः चाहिँ व दासी अनं तुं सिनावन। सिनावने धुंकाः थःम्हेस्यां याःगु व लः दान बीगु पुण्यया कारणं यानाः छु जुल ले धकाः धायेबलय् व दासी चाहिँ सिनावनाः तावतिंसा देवलोकय् छगू कल्पवृक्ष थें जाःगु पति ला, न्ह्यागु इच्छायात क्वँय् प्रकट जुइगुयात कल्पवृक्ष धकाः धाइ। अथे कल्पवृक्षं युक्त जुयाच्वंगु पति छगू तःधंगु विमान धाः, विमानय् चाहिँ देवपुत्री धकाः जन्म काः वन। अथे देवपुत्री जुयाः जन्म काःगु अवस्थाय् व देवपुत्रीयात चाहिँ तसकं हे रमणीयगु, तसकं हे स्वये न्ह्यइपुसेंगु बबांलाःगु स्वां ला, कमलया स्वां नं जायाच्वंगु पुखूत खुसि दुगु विमान चाहिँ प्रकट जुयावल। व खुसि नं लुँ थें जाःगु पति, वहः थें जाःगु पति, फि जायाच्वंगु पति, फि दुगु पति, तसकं सफागु, प्रणीतगु, सुगन्धयुक्त जुयाच्वंगु पति पुखू जुयाच्वन। अले पुखुलिइ चाहिँ लुँयागु छगू दुंगा नं व देवपुत्रीयात प्राप्त जुल। व थें तुं व देवपुत्री मनं छु इच्छा यात, व हे विमानय् चाहिँ प्रकट जुयावइगु अजगु फल आनिशंस प्राप्त जुयाच्वंगु जुयाच्वन। अले अब दासी चाहिँ सिनावनाः अथे तावतिंस देवलोकय् देवपुत्री जुयाः जन्म काःगु जुल। अले अन वसपोल भ्वांबुत आराम कयाः बिया धुंकाः हानं गामय् च्वनाः बिज्यानाच्वंगु समयय् नं तुं हे वसपोल भ्वांबुतं आनन्द भन्तेयात सःताः बिज्यानाः, हे आनन्द, जि लः पिने पियाच्वन, वनाः लः कयाः हिँ धकाः चाहिँ वसपोल भ्वांबुतं आनन्द भन्तेयात धयाबिज्याःगु जुयाच्वन। अथे धयाबिज्याःबलय् आनन्द भन्तें धयाबिज्यात, भ्वां शास्ता, भ्वांबुत सहित भन्तेपिं थन बिज्याःगु खँ सीकाः थन च्वंपिं मूर्खपिं ब्राह्मणतय्सं, दुष्ट ब्राह्मणतय्सं छु यात ले? पुन्हिया उति लः मदय्क तुं फुक्क हे बन्द यानाबी धुंकल ला। व थें तुं गुलिं गुलिं थासय् तुनि मजीक फोहर यानाबी धुंकल। अय्जुयाः तुनिया लः हे मरु धकाः चाहिँ आनन्द भन्तें धयाबिल। अथे धयाबिज्याःसां नं वसपोल भ्वांबुतं दोस्रो पटक नं आनन्द भन्तेयात सःताः धयाबिल, आनन्द, जितः लः कयाः हिँ धकाः वसपोल भ्वांबुतं धयाबिल। दोस्रो पटक धयाबिज्याःगु अवस्थाय् नं आनन्द भन्तें नं ब्राह्मणतय्सं थथे थथे लः तुनि मजीक तुं बन्द यानाबी धुंकल धकाः दोस्रो पटक नं आनन्द भन्तें नं भ्वांबुतयात धयाबिज्यात। अथे धयाबिज्याःसां तबि नं वसपोल भ्वांबुतं हानं स्वक्वःगु पटक, तेस्रो पटक नं आनन्द भन्तेयात सःताः जितः लः कयाः हिँ धकाः चाहिँ वसपोल भ्वांबुतं धयाबिज्यात। अथे तेस्रो पटक धयाबिज्याःगु अवस्थाय् आनन्द भन्तें नं लः मरु धकाः धयाबी मज्यासे ला, भ्वांबुतं स्वक्वः स्वक्वः तक धयाबिज्याःगु अवस्थाय् ला, भ्वांबुतयात न्ह्याथाय् वनाः जूसां नं लः हयाबी माली धकाः चाहिँ अले आनन्द भन्तें नं भ्वांबुतयागु पात्र कयाः तुं, छगू तुं दुगु थासय् आनन्द भन्ते बिज्यात। आनन्द भन्ते व तुं लिक्क थ्यं वये सापं हे छु जुल ले धकाः धायेबलय् भ्वांबुतया आनुभावं चाहिँ व तुं त्वपुनातःगु घाँय् हिंत, फि फात फुक्क हे छु जुल ले, लः जाया वयाः व फुक्क हे धयाबिया वना, तू व घाँय्‌की नं, फोहोरकी नं फुक्कं हटे जुया वना। तसकं सफागु लः जाया वल। व तुं जाया वं वं गुलि तक जाया वल ले धकाः धाःबलय् लोके हे मजुसे व गां ला थुम्ह धकाः धाःगु ब्लकतय्‌गु गां तक नं दुबय् जुइक हे व लः चाहिँ तुंनं लः जाया वःगु जुयाच्वन। अथे तुंनं लः जाया वःबलय् हानं थथे नं व सफूगु लः पात्रे कयाः भांबुढी दया वनाः भांबुढीत व लः दान बिल। अले व गामय् आः अथे लः जाया वःबलय् आः खुसिं नं व तुंगु लः मिसे जुया वनाः खुसिं नं बाः वयेगु थाय् जुल, बारी वयेगु थाय् जुल। अथे जूबलय् अन मुनाच्वंपिं, अन च्वंपिं ब्राह्मणतय् ग्यात। हो, थ्व ला अनर्थ हे जुल। झीसं ला फुक्क लः दुने मजुइक धकाः त्वःफ्यूगु खः, तर आः ला थन झीपिं हे दुबय् जुइक लः जाया वये धुंकल। थ्व ला भांबुढीगु तसकं हे आश्चर्यगु अद्भुतगु शक्ति खनी। भांबु थें जाःम्ह उत्तम जुया जुयाम्ह अजःम्ह व्यक्तियात झीसं अनर्थ याये लात, ला? झीसं लः मबीक झीसं थथे ज्या याये लात धकाः चाहिँ ब्राह्मणतय्‌सं थःपिन्सं याःगु गल्ती थुइकाः अन मुनाच्वंपिं सकल ब्राह्मणत, गामय् च्वंपिं सकल ब्राह्मणत, मनूत मुनाः चाहिँ भांबुथाय् वनाः क्षमा फ्वं। भां शास्ता, जिमित क्षमा यानाबिज्याहुँ, जिमिसं मखुगु ज्या याये लात। छपिं हे जाःपिं उत्तम जुया बिज्याःपिं, उत्तम जुया बिज्याःम्ह भांबुढीयात जिमिसं थथे थथे याये लात, जिमित क्षमा यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ क्षमा फ्वनाः, अले भांबुढी सहित थथेपिन्त कन्हय्‌या लागि भोजन दान जिमिसं दान यायेगु जुल धकाः चाहिँ भोजनया लागि नं निमन्त्रणा यानाः, अले भांबुढी सहित थथेपिं च्वनेगु लागि छगू थाय् नं प्रबन्ध यानाः चाहिँ ब्राह्मणपिं भांबुढी नाप खँ ल्हायेगु थाले यात। अथे व ब्राह्मणपिं चाहिँ भांबुढी नाप खँ ल्हानाच्वंगु समयय् तावतिंस दिव्यलोकय् देवपुत्री जुयाः जन्म काःम्ह व देवपुत्रीं चाहिँ जि थज्याःगु दिव्यलोकय् थज्याःगु दिव्य सम्पत्ति छुकिया कारणं यानाः प्राप्त जुल जुइ धकाः चाहिँ मतिइ तयाच्वंगु जुयाच्वन। दिव्यलोकय् जन्म कयाः थज्याःगु सम्पत्ति छुकिया कारणं यानाः प्राप्त जुल थें धकाः बिचाः यानाः स्वःबलय् मनुष्य जन्मय् ला मनुष्य लोकय् वये थुन धकाः धाःगु गामय् भांबुढी बिज्यानाच्वंबलय् भांबुढीत लः दान यानागु कारणं यानाः जितः थ्व दिव्यलोकय्, तावतिंस दिव्यलोकय् थज्याःगु सम्पत्ति प्राप्त जुल धकाः चाहिँ सीकाः आः थ्व खँ जिं भांबुढीथाय् वनाः कं वनेमाः धकाः चाहिँ थःत प्राप्त जूगु विमानय् च्वनाः चाहिँ व विमान सहित हे तावतिंस दिव्यलोकय्‌सं क्वहां वनाः थुन धकाः धाःगु गामय् गुगु अवस्थाय् वसपोल भांबुद्ध व ब्राह्मणपिं नाप तुं च्वनाः खँ ल्हानाच्वंगु थाय् सय्‌नं तुं हे व देवपुत्री चाहिँ थःगु विमान फुक्क हे ला व खुसि, पुखू, व थें तुं झरना दुगु व विमान, व थें तुं लुँयागु दुंगा दुगु विमान फुक्क हे नाप सहित चाहिँ व देवपुत्री भांबुद्ध नापलाः वन। भांबुद्ध नापलाः वनाः भांबुद्ध च्वनाः बिज्यानाच्वंगु थासय् थ्यने धुंकाः अले व देवपुत्री देव विमानं क्वहां वनाः भांबुद्धथाय् वनाः भांबुद्धयात वन्दना यानाः छखे जुइक फ्यतुल। अथे फ्यतूगु अवस्थाय् व देवपुत्री व देव विमानं क्वहां वयाः भांबुद्धयात वन्दना याःगु पति घटना चाहिँ सकसियां खंगु जुयाच्वन। अन मुनाच्वंपिं मेपिं ब्राह्मणतय्‌सं नं खंगु जुयाच्वन ला। अले वसपोल भांबुद्धं थ्व याःगु कर्मया विपाक ला, कर्मया फल थथे प्राप्त जुइ धकाः व ब्राह्मणतय्‌त नं थुइकाबीगु लागि अले वसपोल भांबुद्धं व देवपुत्रीयाके न्यनाबिज्यात। हे देवपुत्री, शरीरया वर्ण तसकं हे ज्वरज्वर छियाच्वंम्ह ला, सूर्य थें जःगु जः दुम्ह, चतुर्दिशाय् जः फैले जुयाच्वंगु शरीर दुम्ह, व थें तुं छ विमानं क्वहां वःगु अवस्थाय् छंगु विमान नं तसकं हे ज्वरज्वर छिउ, व थें तुं तसकं हे सुगन्धं जुयाच्वंपति, तसकं हे बबांलाःगु स्वांसिं दुपति, पुखू, खुसि ला झरना दुगु थज्याःगु सम्पत्ति छन्त छुकिया कारणं यानाः प्राप्त जूगु खः धकाः भांबुद्धं देवपुत्रीयाके न्यंगु जुयाच्वन। अथे यानाः बिज्याःगु अवस्थाय् न्हाचः धाइगु पति गाथा व देवपुत्रीं चाहिँ अःमज्यात। भानुगुप्तं न्यनाः बिज्याःगु प्रश्नयात व देवपुत्रीं सहर्षपूर्वकं ला भानुगुप्तं न्यनाः बिज्याःगु प्रश्नयात जवाफ बियाबिल। भगवान शास्ता, जि भय् गामय् च्वंम्ह छम्ह दासी खः। छपिं भय् गामय् बिज्याःगु अवस्थाय् ब्राह्मणतय्सं लः दनेगु लागि गु धुपति चिजत खः, व फुक्क हे भानुगुप्तयात लः दने मफयेमा धकाः फुक्क हे बन्द यानाबिल। दक्व कुँत त्वपुनाबिल। अथे त्वपुनाब्यूगु कारणं यानाः छपिं थ्व गामय् छगू सिमा क्वय् च्वनाः बिज्यानाच्वंगु अवस्थाय् छपिं सइ खनीपिं लः दने पियाच्वनाच्वंगु अवस्थाय् जिं अथे गामय् च्वंपिन्सं धाःगु खँयात मन्यंसे जि पुण्य यायेमाः धकाः मतिइ तयाः छपिन्त लः दान ब्यूगु खः। व हे लः दान ब्यूगु कारणं यानाः जितः यां वये धुंकाः जिमि मालिक जुयाच्वंम्ह ब्राह्मणं जितः कयाः स्यानाब्यूगु खः। जि सिना वनाः थथे तावतिंस देवलोकय् जन्म कयाः जितः थज्याःगु सम्पत्ति प्राप्त जूगु व हे लः दान यानागु कारणं यानाः खः धकाः व देवपुत्रीं जवाफ बिल। थथे जवाफ ब्यूगु अवस्थाय् अन मुनाच्वंपिं ब्राह्मणत ला तसकं हे आश्चर्य जुल, ओहो, भानुगुप्तयात दान याःगु पुण्यया आनुभाव। व थें तुं भानुगुप्तयागु आनुभाव ला छकः जक लः दान याःगु कारणं यानाः व देवपुत्रीयात, व दासीयात थज्याःगु आनिशंस प्राप्त जुल। ओहो, झीसं ला मखुगु हे ज्या याये लाःगु खः। अय्‌जुयाः आवंनिसें झीसं भानुगुप्त सइ खनीपिन्त गुबलें नं थज्याःगु अनर्थ जुइगु मखुगु ज्या याये मखु। आवंनिसें झीपिं सकलें हे भानुगुप्तया शरणय् वनापिं उपासक उपासिकापिं जुल धकाः चाहिँ व अन च्वंपिं सकल थुगु गामय् च्वंपिं सकल ब्राह्मणत मनूतय्‌सं चाहिँ भानुगुप्तया शरणय् वन। अले वसपोल भानुगुप्तं व देवपुत्री सहित अन मुनाच्वंपिं सकल ब्राह्मणत मनूतय्‌त सम्बोधन यानाः चतुरार्य सत्य धर्म कना बिज्यात। चतुरार्य सत्य धर्म उपदेश याना बिज्याः सिये धुंकाः अन मुनाच्वंपिं मध्ये व दासी गुम्ह देवपुत्री जुयाः जन्म कयाः बिज्याःम्ह खः, व देवपुत्री चाहिँ सोतापत्ति मार्गफल लाभ याना काल। देवपुत्रीं सोतापत्ति मार्गफल लाभ याना कयाः बिज्याःसा अन मुनाच्वंपिं मेमेपिं ब्राह्मणतय्‌सं चाहिँ धर्म थुइका काल ला, इमित चाहिँ ओहो, झीसं नं थज्याःगु ज्या यायेमाः धइगु ज्ञान चाहिँ इमित प्राप्त जुल। तर सुनानं मार्गफल लाभ याना मकाःगु जुल। अय्‌जुयाः थुकथं थुगु तृतीय नाव विमानवत्थु धकाः धाःगु ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु घटनायात स्वयाः वन धकाः धाःसा झीसं याइगु भिंगु ज्याया प्रतिफल आनिशंस गुगु कथं झीत प्राप्त जुइ धइगु कारण थुके क्यनातःगु जुल। आः थ्व देवपुत्रीं दासी जुयाच्वंगु अवस्थाय् व समाजय् गुगु दय्‌कातःगु नियम खः। गुलिं गुलिं नियमत गज्याःगु जुइ फु ले धकाः धायेबलय् झीत अनर्थ जुइगु नियमत नं जुयाच्वनी। अज्याःगु नियमयात झीसं थःगु जीवनयागु नं बिचाः मयासें छु यायेमाः ले, अज्याःगु नियमयात झीसं पालन यायेगु, याये मज्यू। बांमलाःगु ज्यायात झीसं त्वःता हे छ्वयेमाः। आः ब्राह्मणतय्‌सं मतिइ तःगु छु ले, यदि भानुगुप्त बिज्यात धकाः धाःसा झीगु धर्म सियावनी। झीगु धर्म सियावनी, भानुगुप्तयागु शरणय् मेपिं वनाः झीगु गामय् मनूतय्‌सं झीत वास्ता याइ मखु धकाः मेगु बिचारं थःगु धर्म रक्षा यायेत याःगु खः। तर धर्म धकाः धाःसां नं, धर्म रक्षा यायेगु धकाः धाःसां नं सही धर्म, गलत धर्मयात झीसं बिचाः यायेमाः। गलत धर्मयात रक्षा याये स्वयाः झीसं सही धर्मयात वास्ता मयायेगु ज्या नं यानाच्वनागु दु। विशेषं झी नेपालय् ला, झीगु नेपालय् यक्व धर्म दुगु कारणं यानाः सही धर्मयात झीसं वास्ता मयासें छु यानाच्वंगु ले, झीगु परम्परां वयाच्वंगु धर्म खः, झीगु थ्व धर्म, झीगु देशय् च्वंगु धर्म खः धकाः चाहिँ धर्मयात मथुइक, धर्म धइगु छु धकाः धइगु नं मसीक, झीगु थ्व धर्म खः, पुलांगु धर्म खः धकाः चाहिँ यो आरक्षण यायेगु ज्या नं झीसं यानाच्वनागु दु। तर अथे गलत धर्मयात झीसं आचरण रक्षा यानाच्वंसां सही धर्मयात झीसं होश तये मफयाच्वंगु, थुइके मफयाच्वंगु अवस्था जुयाच्वंगु। अथे जुल धकाः धाःसा जुइ। व ब्राह्मणतय्सं याये थें तुं हे अनर्थ यानाच्वंगु। आः झीसं न्यनातयागु दु जुइ। झी तःधिकःम्ह भन्ते ला प्रज्ञानन्द महास्थविर भन्तेया जीवनी नं उल्लेख जुयाच्वंगु दु। वसपोल भन्ते थन झी नेपालय् बुद्ध धर्म लोप जुयावने धुंकाः लानातय्सं नेपालं देश निकाल यानाछ्वःगु अवस्थाय् झी नेपालय् बुद्ध धर्म लोप जुयावने धुंकाः वसपोल भन्ते हानं नेपालय् बिज्यानाः यानाः धर्म प्रचार यायेमाः धइगु उद्देश्यं भांगुदँ कनाबिज्याःगु धर्म प्रचार यायेमाः, भांगुदँया धर्मयात हानं पुनरुत्थान यायेमाः धकाः बिज्याःगु अवस्थाय् वसपोल भन्तेत गजब गजब ज्या याःगु घटनात झीसं न्यनातयागु दु। अजब अजब घटनात जुइ फु धकाः क्यनाच्वना। अय्‌जुयाः झीसं थ्व कारणं सीका तयेमाः। झीसं सही धर्म यायेत ग्याये मज्यू। झीत उपकार जुइगु, झीत हे उन्नति जुइगु, सुख प्राप्त जुइगु धर्मयात झीसं अभ्यास यायेत, आचरण यायेत ग्याये मज्यू। यदि व दासी ब्राह्मणतय्सं थथे थथे धयादु, अय्‌जुयाः जिं लः दान बिल धकाः धाःसा जितः स्यानाबी धकाः ग्यानाः दान मयाःगु जूसा छु जुइ? दासी जुयाः दुःख भोग यानाच्वंगु छगू कारण दु हे दु, सिना वंसां नं वं सुख प्राप्त यानाः खनी मखुगु जुल। तर थःगु जीवनप्रति नं वं माया मतसे, अहो, जितः प्राप्त जूगु थ्व सौभाग्य जिं प्रयोजन कायेमाः धकाः चाहिँ मेपिन्सं धाःगु खँयात नं मन्यंसे भांगुदँयात वनाः दान ब्यू वन, लः दान बियागु कारणं यानाः नियम स्यंकूगु कारणं यानाः सजाय ला ब्वःगु जुल, तर व क्षणिक दुःख जुल। सिनावने धुंकाः ला छु जुल? सुगतिइ हे जन्म कयाः सुख भोग यात। आः व सुख भोग धकाः धयागु ला देवलोकय् द्यः जुयाः जन्म काःगु धकाः चाहिँ जुल जुल। अनं लिपा गुलि सुख भोग याइ सिनि धकाः धयागु ला व झीसं स्यूगु मखु। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं जीवनय्, थ्व मनुष्य जीवनय् विशेष ला, मेमेगु जीवनय् झीसं छु याना, छु मयाना, व झीसं धायेफुगु अवस्था मखु। तर थ्व मनुष्य जीवनय् झीसं छु याइगु, छु मयाइगु खः, व मेमेगु लोकय् सुख दुःख भोग यायेत हेतु जूगु निंतिं कारणत खः। झीसं हाकनं गुंलालक्षणयंकं पेतवतु, विमानवतु ग्रन्थं झीसं धर्मोपदेश न्यनाच्वनी। आः खला जिं नं पुन्हि अमय् अष्टमी इलय् धर्मदेशना याना वयाच्वनागुलिं पेतवतु ग्रन्थ ला सिधय्के धुंकूगु खः ला। अथे तुं विमानवतु सुरु यानाच्वनागु खः। अय्‌सां नं झीसं थ्व गुलि नं न्यनाच्वनागु उपदेशय् मनुष्य जीवनय् यानातःगु कर्मया कारणं यानाः हे अज्याःगु फलत ला, बांलाःगु फल भोग यायेमाःगु नं मनुष्य जीवनय् याःगु भिंगु कर्मया कारणं। अथें तुं दुर्गतिइ वनाः दुःख भोग यायेमाःगु नं थ्व हे मनुष्य जीवनय् याःगु विभिन्न प्रकारयागु अकुशल कर्मया कारणं यानाः हे खः धयागु कारणं झीसं सीका कायेमाः, थुइका कायेमाः। अय्‌जुयाः थ्व प्राप्त जुयाच्वंगु मनुष्य जीवन उत्तमगु जीवन ला अमूल्यगु जीवन धकाः भांगुदँ अथें कनाबिज्याःगु मखु। झीसं थ्व मनुष्य जीवनय् गज्याःगु ज्या याइगु खः, व हे झीत मेगु लोकय् हेतु जूवनीगु खः। अय्‌जुयाः झीपिं हानं हानं जन्म काये मयः ला, थ्व संसारया दुःखयात खनाः झीपिं विरक्त जुल, जि थ्व दुःखं मुक्त जुइ मास्ति वः धकाः झीसं धर्मया अभ्यास याना वन धकाः धाःसा निर्वाण ज्ञान प्राप्त याना काये फइगु नं थ्व हे मनुष्य जन्म हे खः ला। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं झीगु जीवनयात सुखमय यायेगु ज्या झीगु थःथःगु हे ल्हातय् खः। थ्व प्राप्त जुयाच्वंगु मनुष्य जीवनय् झीत सोचे यायेगु ला क्षमता झीत दयाच्वंगु धर्म थुइकेगु, थ्व भिंगु खः, थ्व मभिंगु खः, थ्व बांलाःगु ज्या खः, थ्व बांमलाःगु ज्या खः धकाः झीसं सीकेगु, थुइकेगु ज्ञान बुद्धि झीके दु ला। अय्‌जूगु कारणं यानाः व ज्ञानयात झीसं छ्यलाः भांगुदँ कनाबिज्याःगु धर्मयात झीसं न्यनाः झीगु जीवन थ्व प्राप्त जुयाच्वंगु मनुष्य जीवनयात झीसं धात्थें मनू धाय्‌काः, मनुष्य जीवनया सारयात सीकाः थुइकाः मनू धाय्‌काः झीपिन्सं जीवन हनावनेमाः। मनू जुयाः जन्म कयाच्वंगु अवस्थाय् झीसं गुलि पुण्य धर्म यात, उलि झीगु जीवनय् सुख शान्ति नं प्राप्त जुइगु खः। व हे जूगु कारणं झीसं गुलि बांलाःगु ज्या याना वन, झीगु जीवन बांलाइगु खः ला। अथे तुं बांमलाःगु पक्षय् स्वल धकाः धाःसा नं अथे हे खः ला। धर्मयात मथुइक, मसीक, धर्मयागु बारे विचार मयासें मेपिन्सं धाल धायेवं विश्वास यानाः ला, बांलाःगु धर्मयात बांलाःगु धर्म धकाः मतिइ मतसे बांमलाःगु धर्मयात बांलाःगु धर्म धकाः झीसं नाला कयाः ममाःगु ज्या यानाः, दुःख जुइगु ज्या यानाच्वन धकाः धाःसा अकिया फल नं सुनां भोग यायेमाः ले? तथागतपिन्सं हे भोग यायेमाः। झीसं यानाः मेपिन्सं भोग याइगु ला जुइ मखु। अय्‌जुयाः थःपिन्सं हे दुःख भोग यायेमाःगु कारणं यानाः झीपिं सुं नं दुःख भोग याये मास्ति वःपिं प्राणीपिं मखु। झीपिं सकसिनं सुख भोग याये मास्ति वःपिं खः। अय्‌जुयाः सुख भोग यायेगु खःसा झीसं थःथःपिन्सं हे थःगु जीवनयात बांलाकेगु, थःगु जीवनयात झीसं सुखमय यायेत लागि भिंगु ज्या यायेगु, कुशल कर्म यायेगु झीपिं लगे जुयाच्वंका। चिधंगु कुशल कर्म तक जूसां नं व चिधंगु कुशल कर्म झीत तःधंगु सुखया पाख बियाच्वनी। अय्‌जुयाः झीसं भिंगु ज्या यायेबलय् चिधं तःधं धकाः सोचे मयासें न्ह्यागु नं जूसां नं थःके क्षमता अनुसारं, लक्ष्य अनुसारं, थःके दुगु प्रमाण अनुसारं, थःके फुगु अनुसारं झीसं छुं छगू चिधंगु जूसां नं, तःधंगु जूसां नं बांलाःगु ज्या झीसं यानाच्वनेमाः। अथे बांलाःगु ज्या यानाच्वन धकाः धाःसा झीगु जीवन सुखमय जुयाच्वनी। मनुष्य जीवनय् नं झीत सुख दयाच्वनी, परलोकय् नं झीपिं सुगति जन्म कयाः सुख भोग याये खनाच्वनी। अथे तुं झीसं बुद्धं कना बिज्याःगु धर्मयागु अनुसरण याना वंसा दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण ज्ञान तक नं प्राप्त याना काये फयाच्वनी। अय्‌जुयाः झीसं थौं बिहारय् वयाः धर्म न्यं वयाच्वना। अथे न्यनागु धर्मयात झीसं मनय् तयाः मभिंगु ज्यां झीपिं अलग जुयाः भिंगु ज्याय् लगे जुइ झीसं अधिष्ठान याये ला। अथे दान, शील, भावनाया अभ्यास यानाः शील, समाधि, प्रज्ञायात झीसं अभ्यास यानाः दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण ज्ञान प्राप्त याना कायेगु लागि झीसं थौं न्यनागु धर्म उपदेश हेतुपकार जुइमा धइगु कामना यासें थौंयागु धर्म देशना थनं तुं क्वचाय्कासें सकसितं भवतु सब्ब मङ्गलम्।